बोले सच्चे दरबार की जय। गोर लागतानी हम है बेबी बुआ। गोड़ लगतानी हम है किरण फुआ। हाँ तब नवरात्र के आज चौथा दिन है। तब जानता रह फुआ चौथा दिन केकर पूजा होला। हाँ कुष्मांडा देवी के। हाँ तो कुष्मांडा देवी है उनकर पूजा होला। आज भोग लागेला मालपुआ के। हाँ तो मालपुआ वहाँ के बहुत पसंद है। हाँ जानता वहाँ के पूजा कइला से कौन कौन फल प्राप्त होला। हाँ सब रोग दो सब खत्म हो जाला, धन दौलत सब घर में माँ भंडार भरेली। आ वहाँ के श्वेत वहाँ के वस्त्र जन तरुका हो हरिहर। हाँ हरा रंग वहाँ के बहुत पसंद है। हाँ तो यही तू तो हरिहर पहन के आइए गइल बाड़ू। हाँ हाँ तो तोहरो तो हरिहर बाटे। तो माता हरिहर पहन तरी तो भक्त भी तो हरिहर पहन के माता के पूजा करी। चला दर्शक लोग भी अपन वस्त्र पहने के तैयारी करो। हाँ मालपुआ चौथा दिन होके जा रहल बा। अब जल्दी जल्दी हमनियों के अपन तनी भजन सुनाई सन। हाँ अपनो मालपुआ काम धंधा में लागी सन। हाँ चले के जल्दी से लगावे के एगो हाँ गीत दुर्गा गावे जी के के गीत हो जावे। हाँ भक्त लोग के तनी सुनावल जाओ ना। अब चलो तब सुनावल जाओ। कथी के गंगाइए मैया कथी लागल साल हे अरे कथी ये बैठल से तो बना झरला में के अरे कथी ये बैठल से तो बना झरला में के अरे कथी बैठल सतो बना झरला में के सोन के गंगाइए मैया रूपे लागल अरे माचिया बैठल सतो बना झरला में के अरे माचिया बैठल सतो बना झरला में के अरे माचिया बैठल सतो बना झरला में के बुध तो जगाया सोनारा पहिला अरे कवना हाथे गड़ले रे सोनारा ककई के साल हे अरे कवना हाथे गड़ले रे सोनारा ककई के साल हे अरे कवना हाथे गड़ले रे सोनारा ककई के रोवे सोनारा के मैया लौने के सहे अरे आबा के रे गुनावाए मैया हमारे आए बकसी अरे आबा के रे गुनावाए मैया हमारा के बकसे अरे फेरू से गड़ाई बाए मैया कगई के साल अरे फेरू से नहीं बाए मैया कगई के साल रोवे लगली कांदे लगली सोनारा के मैया हो अरे आबा गिर कुनाइया मैया हमारा के बकसी है अरे आबा किराया गुनावाए मैया हमारा के बकसी है अरे पेरू से गढ़ाई बाए मैया ककही के साल है अरे पेरू से बनाई बाए मैया ककही के साल है अरे पेरू से बनाई बाए
ककड़ी के साल है रउआ लोग के ई भजन हमनी के कैसन लागल? आपन सुझाव बताएम लोगिन कि ऐसा ही हमनी के अच्छा अच्छा गीत लेके आई सन। हमनी के रउआ लोगिन अपन प्यार दुलार बनैले रही लोगिन आ पूरा दशहरा पर हमनी के रउआ लोगिन के छोट बड़ जौन जौन गीत कहम लोगिन कमेंट के द्वारा हमनी के रउआ लोगिन के सुनावत रहे लोगिन। नमस्कार।